हाँ, ए मीनाक्षी, एक चाहो एक बीरबल की खिचड़ी। आध घंटा होग्या बाट देखती नै मन्नै। आए, ये पेडे भी यो छोरा कदे आड़ै धर दे, कदे ऊपर धर दे है। बालकां की तरियां इनके संभाल में लाग्या रह है। अर कहूँ ना तो न्यू कहेगा, "हे माँ, पेडे घणे बढ़िया हो सैं।" अरे जब एक जंगा जंगा बना ले इनकी। ए, बढ़िया गए। ए माँ ले, बना के ल्याणे लाग री थी मैं तो चा। अरे ल्याणे तो लाग री थी, पर घणी वार नी होगी? ए माँ, फेर तू न्यू कहेगी कि वार होगी, मन मन नै बाबू आ जा, न्यू कहेगा रोटी सब्जी माँ गेल गेल साग भी काटूं थी मैं। कप चा बनाने में पूरा आधा घंटा लाग ए माँ, 5 मिनट भी ना हुई माँ, तू तो ना। 5 मिनट ना हुई सै। बस न्यू सोचे जा, वार कर दी, वार कर दी। दी कति पूरी बोरी खोल दी इसमें। ए माँ, मैं तो चाख के ल्याई थी, कति सही थी चा तो माँ, मीठा तो घणा ना गेरा मन्नै। पकड़ी ना, तू ए पी लिए। ए माँ, तू न्यू क्यों करया करे? सारे कामां में इसी नकोड़ चकोड़ काढे जा। मैं तो ना इस मारे सारी चीज पहला मैं आप चाखूं सूं, अक किसी कदे कुछ कम हो जा, कदे ज्यादा हो जा, हैं? और तू फेर भी माँ कुछ ना कुछ कमी काढ दे है, न्यू बता। माँ, मैं भी उड़ै माँ छोड़ के आई थी, न्यू सोचूं थी मेरी सासू है, मेरी माँ सै, और फेर भी माँ तू न्यू करे जा सै, मन्नै दुख नी आता? कि मैं घणे भाषण नी झाड़न लाग रही है, शर्माती है ना तू? तू तो न्यू मानी है, तू मेरी सासू है। आए माँ, मैं तो मैं कोन्या तेरी सासू। माँ, मैं कति नी मान रही माँ, तेरी गलत ना मान रही तो इसमें बत्ती चीनी है, और तू मान नी रही इस बात नै। दूसरी बना ल्याऊंगी माँ, तू शांति मन्नै ना जरूरत है दूसरी बला, इतनी जबान काटण लाग रही। काकी राम राम है। राम राम बेबे, ले सीत घाल ल्याऊं। क्यों गरम हो रही है काकी? आग ला दी, पूरी बोरी खोल दी कप में। फिर सही है, चा तो मीठी होया करे, इससे के कारण पी जा सै। ए कोन्या, मेरे तो शुगर की शिकायत है, अर मन्नै न्यू कह ली, जीजी में कति झूठे गेरया करे, कति फीकी भी ना बांधती बेबे। फिर वो शुगर फ्री चीनी मंगा ले, वो ठीक रहेगी। अर काकी इतनी तेज ना होया कर, तू तो है ना कति मेरी सासू जैसी है। नहीं, ये तो वो फांसी तोड़न नै हो रही है, देख ले, तेरे बालक ब्याह के होण नै हो रहे हैं, पर यो तो आज ताईं नहीं खुलण दिया। तन्नै बता, इतनी फांसी के को दिया करे? हाँ, ए बढ़िया ए बात सै। न्यू कहा करे घूंघट के मां बहू गिंदोड़ा सी। एक घूंघट डाटे बहुत अच्छी बात है। न्यू ए कहेंगे बड़े भले घर की सै, शर्म आली सै, घर तै काढै सै अर घरां जाके खोलै है। गलत ना करती वा। पर बेबे आजकल की बहू तो राम जाणे, अपणे तै स्याणी किसे नै मानती ए नहीं। बड्डे छोटे नै ना मानती। मान्या करते, शर्म तो आच्छा में होता है। जो पल्ला करे तो के न्यारा ही हो जा ना, जी तो म्हारा भी घुट्टा है। पर इतनी फांसी है ना, उसका ना रखा, मैं तो या तो मोर हुआ, बस तेरा परिवार से क्यों मत हो। हम बे, तेरा आ जाएंगी ना, जब बेरा पाट जाएगा, ठीक सही, तब वा भी भूंडी है, मैं भी भूंडी सूं। अर बेबे, मानो तो मानो, अर ना तो न्यू करो, गल में गेर के चाल पड़या करो। जब वा कुछ कह ले तो मैं कह दूंगी उसनै, बेबे बहू घणी दुखी हो रही सै, जमा, आए, यो के मतलब होया? फिर तू इस तरह काढण की मान, वो कर दे, तू इतनी डूंडी पीटती हांडै है, अर तै के काढणे हम काढ्या? न्यू कह मेरी सासू फांसी चढ़ा रही है, इज्जत तेरी है, शर्म तेरी है बेबे। काकी अपनी समझ गलत कही होगी, तूने बता, साल के लिए फर्क लग गया है, और मेरे तो कितने पाछे की सै या, आराम से रहना चाहिए। हाँ, तो मैं तो आराम ते रहूं सूं। बालक घाट बात कर दे तो समझाणा पड़ेगा, घणी स्याणी ना बणा, घणी शिक्षा मंत्री, जा अपणे घर नै। मैं तो क्या बनूंगी, लाती तो एक नाक सी ला दे बेबे। पकड़ा दे की डोली। माँ ली आई। अच्छा काकी, राम राम। ठीक। राम राम बेबे। ए बे, चा पाणी पी जावे। ए बस बेबे, इब तो घर ही जाकर पीऊंगी। ठीक सै बे। उसकी भी बनानी सै। ठीक सै। ए माँ। आए, ये मैं घणी ढब्बण नहीं बनाने लायगी। ए माँ, एक बात बता, राजी बोल रही थी तो मैं उसके लिए तो राजी बोलूंगी, न्यू तो सीट ले। आगे चौधर तू लेणा चाहवै सै। चा पाणी टोकूं, मैं टोकूं। आए माँ, राजी बोलण में भी चौधर। इब एक बात आती है, भूंडी ढाला बोलूं तो तेरी बदनामी है। बड़ जा। चा बना ल्याऊं दूसरी। ना, ना, मन्नै ना जरूरत है। फिर रोटी बना ल्याऊं। पाणी पी लूंगी गिलास। माँ किमे ले ले ना तो सारे दिन तामस तोड़ेगी, जे कुछ नहीं खाया पिया ना, मन्ने बेरा तू के करेगी, ठीक? तू किमे तो खा ले, चा पी ले, से रोटी घाल ल्याऊंगी माँ। रोटी घाल ल्याइए मेरी धी। चोखा माँ, किमे खा ले। वो की भी घाल दे, मेरी भी घाल दिए। ठीक सै माँ, इब ल्याई। दिमाग खराब करके चा प्याओगी। आए बेबे, रोटी तो मन्ने घाल दी। पर न्यू नी बेरा खावेगी अक ना खावेगी, अक बगावेगी, मन्ने तो वाए बात ले जाती हाण डर भी लागे सै। पर के करूं, या तो रोज की बात सै, एक दिन की थोड़े सै। इब न्यू कह दे है इतनी चीनी गेर दी, अर जे मैं चीनी ना गेरूं ना चा में, न्यू कह देगी, आए मेरा इस घर में इतना भी साझा कोनी, मैं चीनी की चा पी लूं, हैं? हम के खाते कमाते कोन्या। अर बेबे गेर दूं तो मीठी बता दे सै, रोटी किसे बना दूं उसमें नकोड़ चकोड़ काढ दे है। मेरा तो बेबे कुछ नी समझ में आ रहा, के करूं और के ना करूं। मैं तो कति सारे दिन सुने जाऊं, इब ले जाण ते लाग रही हूँ, के बेरा के करेगी। पर बेबे सासरा इसा बना दिया, ओटनी पड़ेगी। माँ, ले। आए, तू इतना घी धरे तो मन्ने प्यारी ना लागे। सूरत तन्ने सहे कोन्या, माल मैं जुड़ूंगी, देख। आए माँ। खाया कूदूंगी मैं। माँ, कल थोड़ा धरया था, तू फिर छो माइन बोली, देख, इतना घी मैं के खाऊं कोनी। फिर आज सारा मेरे धर दिया, ले, माँ यो खा लेगा। ले खा ले, छका दी मैं तो तन्ने। ए माँ, न्यू क्यां ती करया करे, के भूखी रहेगी। ले। बहू ने ना आवे कदे भी लखणे। कोन्या आवे, बता लुगाई इतना घी खाया करे। हैं, कह दे तो फिर दोबारा मुंह बना ले है। इतना घी नहीं खाना चाहिए। हैं, तन्ने बेरा नहीं? बाबू। भाई, खून गाढ़ा हो जा। बाबू, मन्ने बेरा फिर ना हो जा। बाबू, जे ना टेकूं ने ते मेरी माँ फिर छो में आवे कि ना धरया। देख, आप खाण के मारे मेरे ना धरया। फिर बाबू, मैं क्या करूं? देखी। हाय। हैं? बड़े आदमी ने भी इतना घी बढ़िया ना होता। ली जा, मैं ना खाता इतना घी। मरना मन्ने। पहले मेरे बीपी लो हो सै। हाँ, या भी बात ठीक कस है। हैं? कोन्या ही बहू ने सूर कोन्या। इसना ना। हाँ, और 20 बार समझा लिए, एक बार नहीं। इसना ना बस सूर। और मेरा भाई। छोरे ने बता दूंगी ना, इका सूट तार देगा। मैं न्यू शर्मांती, मैं कहा बालक सै, बालक सै, समझाई तो मान जाएगी। अरे बीमारी। एक कटोरी तारी लिया। अरे देख कितनी हल्दी फूक रखी सै। कड़वा पाओगा। घी के क्यों ना ल्याई तू? कितने सिखावे इसने? हाँ, हाँ। अब साफ ते मुंह चढ़ाई रखा मेरे ते या। कहूँ तरह की बात सुन। अपना है। ये क्या बताऊं? ना ये बहू, मैं तो सोऊं थी जब बहू बट्टा थी। और ये टाइट कर दे थोड़ा। ये भाई, इनके खिलाएंगे करा, पति लखन आ जाए ना सारा, फिर जानी है। एक बात बता, म्हारा बालक हो, अर तो उसने भी तो समझाना पड़े। मैं तो अपनी मान के समझाऊं सूं, पर या मानना सबरा। ठीक, खा ले रोटी, खा ले। एक दिन समझा दे, बता गया किसने? वो तू समझा, वा मन्ने हिंदी आंती है कोन्या, तू समझा। ए राम, कितनी ओटूं, मैं तो कति दुखी हो ली। आप तो कभी काढे जा न्यू नी पूछते, बेटी तन्ने रोटी खाई है कि ना खाई? सारे दिन रवाए जावे, की जाए दे ल्यूं, उसमें नकोड़ चकोड़। माणस कितनी सुणे, कितनी सुणे। पहले तो न्यू हाथ फैलावे थे, उड़ाए थे, जब बेटी बना कर रखेंगे, बेटी बना कर रखेंगे। बेटी ने तो रोए पाछे कालजे के भी लाया करे। अरे, के बात होगी? मेरी तो कुत्ते जितनी कदर नहीं सै घर में। क्यों हो गया? बस के हो गया, मैं तो कति नार के रोण लागी हूँ ना, मैं तो रोया नहीं करती। फिर के बात हुई, रोण क्यों लगी तू? चुप हो। के चुप हो? के बताऊं मैं? न्यू बता, माँ बाबू हैं, कितने तो महीने हो गए ब्याह ने, एक दिन भी राजी नहीं बोले मेरे ते। चाहे मैं चाय बना लूं, चाहे रोटी सब्जी बना लूं, चाहे मैं झाड़ू पोछा कर लूं, चाहे मैं कुछ भी कर लूं, चाहे उन्हें घाल घाल पानी दे दूं, चाहे लत्ता का प्रेस कर दूं, सारे कामां ने न्यू कहेंगे, यो के काम कर राख्या, यो के काम कर राख्या। चलो उनकी बात मान ली, मन्ने लखण कोन्या, पर एक प्यार ते समझाया करे, पर वे तो इसी ढाला समझावे। क्या हो गया? बोल इन गाई, ऐसा ऐसा, ठीक सै, दिल पे मत लिया कर बात ने। के दिल पे ना लेऊं? ठीक है। ना बस मैं तो ना कती छक ली, न्यू बता कितनी ओटूं मैं, तू बता। ईब कोन्या उठती, ठीक पाणी कती सर तै ऊपर चल्या गया, मैं तो और लागे सै। मैं तो इसे ना मेरे माँ बाबू, ठीक है। मैं इसे ना कहती, मैं सिर्फ न्यू कहूं बेटी बणा के राखणी चाहिए। अगर मन्ने कुछ दिक्कत सै, कुछ परेशानी है, कम तै कम न्यू कहे बेटी यो काम बेटी बणा के तो राख रहा है तने, और के न्यू बता। तू ना समझे, ठीक है? तू अपणे घर में सै, तन्ने ना बेरा इन बातां का, तू तो कह देगा। न्यू बता, मन्ने आड़े किसका साथ है, ना माँ बाबू का, तू भी इसी बात करण लाग रहा है। और के करूं, के कर रही है तेरे, खामखा के डोंडरे करे जा सै, पड़न सोण न देती। हाँ, डोंडरे लागेंगे मेरे तो। लाग गया रोणे। सारे एक से हैं, सारे एक से। तन्ने न्यू बेरा मैं ड्यूटी जाऊंगा। ठीक है, तू चला जा, ड्यूटी चला जा, तेरी रोटी सब्जी बणा राखी, तू ड्यूटी जा, ठीक है। मन्ने रोण दे अपणे कर्मां ने। 2 घंटे आराम तै इब लोट्या था आगे, अर फेर हट के। रात का सोण लाग रहा है, इब लोट्या था। आए, हद होगी कती। इब बस की बात नहीं रह रही जमा भी। ठीक, माँ बाबू की इसी बताई नहीं सोचूं थी, ले यो कि मैं हाँ ना का जवाब देगा, इतने महीने हो लिए, पर यो भी कह के जाता रहा। इब करूँ तो करूँ के मैं, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आए न्यू देख लूं, कदे मेरी सासू तो ना देखै ना, इस बात पे भी कलेश तार देगी। अक देख अपणी माँ तै बतलाण लागी। पर बेबे मैं भी के करूं, मैं भी न्यू सोचूं थी अपणी माँ ने चिंता ना दूं, ओटे जाऊं, ओटे जाऊं। पर बेबे कितनी ओटूं न्यू बता, मेरे तो किमे समझ में नहीं आ रही, के करूं के ना करूं। न्यू सोचूं अपणी माँ धोरै फोन कर लूं, वा ए किमे राह घाट बतावैगी। ये वा ए बात न्यू सोचूं थी सूरज ने बता दूं, पर उसने भी सीधा जवाब दे दिया कत्ती। न्यू भी बात नहीं सुनी, क्यूकर के होई, अर माँ बाबू तै मैं बात करूंगा। ये भी ना मैं मजबूर कर दी माँ धोरै फोन करण ताईं। ना मैं के करण की सोचूं थी, न्यू बता, उन्ने मैं इतने लाडां तै पाली के न्यू पाली थी, सारा काम सिखाया, जब भी आड़ै गाल सुणन नै मिल रही, आगा आगा काम करूं अर सुणूं, न्यू बता। कती मेरा तो दिल रोवै है अर कोई मेरा रोणा नहीं सुणता। बेल तो जावै सै, कित बड़गी। हेलो। हाँ बेटी। हाँ माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै ना तू? ए माँ, कुछ भी ठीक कोनी। कुछ भी ठीक कोन्या, क्यों? मैं ठीक कोन्या माँ। क्यों बेटा, के होया? अरे बीमारी होई, के होया? किमे सासू ने कह दी? ए म्हारी बीमारी हो जा तो वा तो चलो, एक दिन में, 2 दिन में, 10 दिन में ठीक हो जागी, पर या तो इसी बीमारी है, या तो पूरी उम्र भी खत्म कोन्या होवे। ए, तू बात बता दे, क्यों मेरा जी काटण लाग रही सै, के बात सै? ए माँ, एक बात बता, तन्ने अपणी बेटी तै सारे लक्षण दिए, सारे संस्कार दिए, ठीक है, इतने लाड प्यार तै मैं पाली, अर मेरी सासू ने देख, माँ मन्ने तो इतने महीने हो गए इसकी ओटते ओटते, मेरी सासू सुसरे की कुछ भी बना ल्याऊं, उसे में नकोड़ चकोड़ काढ देंगे, सुणाए जावेंगे, चाहे किसा बना के दे लूं, चाहे घाट बाध दे दूं। अर जब बाध दे दूं तो न्यू कहेंगे बीमार हैं हम, बाध दे दिया हमने मारेगी, अर घाट दे दूं तो न्यू कहेंगे देख कुछ खाण नै ना देती, आप अपणा अपणा भरण का लाग्या रहवै। अर माँ मैं न्यू सोची ले सूरज ने कह दूं, अपणे माँ बाबू ने प्यार तै समझा देगा, पर माँ उसने भी नी सुणी, वो भी न्यू बोल्या कोई बात ना, ओट लिया कर, के हो गया, इसे ना है वे, उनकी तो बोले इसी है, उन्ने भी ना सुणी माँ, मन्ने हार के तेरे धोरै फोन करया। ए बेटी, देख, मन्ने लखण तो है ना सारा ही दे रख्या है। मका जाते ना के माँ तो न्यू कहेंगी, ए माँ रांड ने किमे सिखाया सै कि ना? माँ सिखाए पाछे भी सुणूं मैं, तन्ने सब कुछ सिखा दिया जब भी सुणूं मैं। ए बेटी, सुणे, तू आ जा, ठीक सै ना? और जब उड़े ना रहेगी ना, जब उसने तेरी कदर की जाण पाट जाएगी, जब खुद करेगी। तेज तै मन्ने लग गई थी, पर न्यू ना बेरा था कितनी तेज सै वा। फिर माँ, मैं के ले आऊं? ना बेटी, बटेऊ ने लिया, अकेली क्यों आवे? ठीक सै माँ। हाँ, आ जाओ बेटी। ठीक सै। चिंता ना करे। आए पाछे के होगा, न्यू बता। होगा क्यों ना, तन्ने डांटूंगी, ठीक है, अर बटेऊ ने समझाऊंगी। जब उसने न्यू बेरा लागेगा के अपनी बेटी समझ के राखणी चाहिए, न्यू ए ना है, सासू तो सब कोई बन जा, माँ बन के देखो, हैं? चल ठीक सै तो माँ, मैं कहूँ सूं तो। हाँ बेटी, कह दे अर आ जा, अर चिंता ना करिए घणी। ठीक सै माँ। ठीक सै बेटी। हाँ, ये मन्ने अपनी माँ तै बता तो दी, पर मेरी माँ बुलावे सै, करेगी के बुलाए पाछे? सूरज जब मेरी ए ना माने तो मेरी माँ की के मानेगा? पर बेबे उम्र में बड्डी सै, के बेरा किस तरीके तै समझावेगी, सूरज के अक्कल लाग जा, अर किमे यो अपने माँ बाबू ने कह देवे। बेबे तो जाए पाछे बेरा चालेगी। ले सूरज ने कहूँ सूं, अक चालना पड़ेगा। के करे सै? थोड़ा इसने और मोड़ू था, न्यू सोचू था इसने न्यू कर दे तो और सुथरा लागेगा। ना, वा तो बात तू ठीक कहवे सै। सुन ने, मन्ने घरा फिटवा ल्या ने। घरा जाएगी? और कई दिन हो गए, और फिर वा बात है, डटण ती तो माखन दावे नहीं। फिर एक दिन चली जाऊं, अर काम सारा कर दिया मन्ने, और सांझ आके फिर कर लूंगी। फिर मन्ने इधर ड्यूटी जाना था। फिर ड्यूटी चला जाइए, न्यू बता, सांझ ने तो जाओगा। चल, तने छोड़ के नून के नून ने चला जाऊंगा। ना, नून की नून तो क्यूकर जाओगा, फिर सांझ ने मेरी गेल्या नहीं आवेगा? न्यू बता, मैं के डटूंगी थोड़े ना। तड़के ले आऊंगा तने। हाँ, तड़के ले आओगा, फिर माँ पे के काम होवे, फिर छो में आओगी। चल ठीक है, तेरी मर्जी। हाँ, मैं इतने तैयार हो ल्यूं और माँ ते कह कवा दे। ठीक सै। हो ले तैयार। आजा, कित रह गया? पाछे पाछे से, कित रहूंगा? दुखी के हो गया? न्यू बता, खाइए पिए, अपने कूलर तले लोटिए। नमस्ते, नमस्ते। ठीक सै, बैठ जा। ए मेरी लाडो आ गई है। आ गई माँ। बैठ जा बेटी, बैठ जा। ए माँ, कति दिल खुश होगा, कई दिन में मिली सूं ना, कति। और बेटी? अपने घर आकर भी एक न्यारी शांति मिले और सै। इसमें के लिया आया? आओ बेटा, ये सड़े सड़े केले के मन्ने ना देखे थे। अर ये कति नीचे दब्बी होड़ी ये सेब। ए माँ। ये अपनी माँ ने दे दिए जाके, वा खा लेगी, के तेरा बाबू खा लेगा। ठीक सै, मैं इनकी भूखी कोन्या। ए माँ। ठीक है। अर ये के है? माँ न्यू ऊपर तो देख, बाहर आ गया, कूलर तले बिना बिठाया री हो, उलाना मत, तू न्यू क्यों करे सै? लाइट ना आ रही, ठीक सै ना, अर आड़े बैठा दिया थोड़ा से, छां में तो बैठा है ना, घणी मेर ना लेवे। माँ, फिर इसकी क्यों लाने देवे, जो आ गया, आ गया। मैं इनको, तू चुप हो जा, ना किमे ले दे के मानेगी। हाँ, चल खड़ी हो। बेटा, पूरी बात तो सुन ले, कित जागा, बता, आया तो इनसे। ठीक है। मैं माँ तो बात करूँ। चलना है तने। मैं समझाऊँ हूँ, माँ ने मैं समझाने लाग रही। ए माँ, देख लो, मेरा घर उजड़ जागा माँ। बैठ बेटा, इब एक बे बैठ, एक बे। मैं बहुत दुखी। अरे एक बे बैठ जा इब। उठे बेटा, छो उठे ना। क्या बात का छो उठे मेरे? अक मन्ने तेरी आदर ना करी, तेरी माँ के ऊपर नाम धर दिया। क्यूकर बोलने लग रहे हो आप? हाँ, तन्ने तो लागी, अपना खून तो खून और दूसरे का पानी। तेरी माँ जब मेरी बेटी ने कहे, तन्ने तो बेटा 1 मिनट होई है ना, तेरे 1 मिनट में भाजन की लागी। मेरी बेटी ने तो 9 महीने हो गए, वा ओट रही है, रास्ता ही न्यू नी फोन करके कह ली मेरे तै, अक मेरी सासू न्यू कह है, मेरा सुसरा न्यू कह है। अरे एक बार न्यू भी सोच ले, अक सासू का तो कहन का बने भी सै, सुसरा तो बेटी बहू तै भी ना कहा करे। तेरी माँ ने कहो लाख, पर इसने क्यूकर कह देगा, हैं? इब तू खुद सोच के देख बेटा। और मन तेरे बाबा तो मन्ने कितना दुख आया इब। मेरी माँ ती कही, अर तन्ने 9 महीने में अपनी माँ ती न्यू कही है? न्यू ना कहा ना, देख बोल रही सा है, ठीक है, वे कद्दे ते इस माहौल में रहे हैं। बेटा, तू भी बैठ, आदत है उनकी न्यू बोलने की। तू भी बैठ के समझा सके है। अक माँ वो जमाना कुछ था और इब यो कुछ है। और देख बेटा, मन्ने तू इस तै बहुत प्यारा लागे है, या पाछे अर तू पहल्या, ठीक सै ना? मन्ने तो बस थोड़ी तराक करनी थी। अक भाई, जब तेरी माँ मेरी बेटी नै कहता, किसा महसूस होता होगा, हैं? चलो माँ जी, समझाऊंगा उन्हें। चाल बेटा भीतर, अर बेड पर चादर बिछा राखी अर खाण पीण का कति बणा के रेडी कर राख्या सै। इस तै तो घणा अच्छा लागै सै मन्नै, कदे तू नी मानता, मेरा लाख जमाई कोन्या, एक सै। ठीक है, चल बेटा भीतर, कति कूलर में पाणी घाल के तैयार कर राख्या सै। एक बार तो मेरा कालजा सा काढ़ दिया था, पर माँ कति सही कह, कई बार कहे का असर नहीं होता, करे का असर हो जाता। और बेटा, चल बेटा भीतर, आड़ै ना बैठा करे। चलो ही। बता, वो बिना चादर बिठाए। मुंह लटका रहे, सेवा पाणी करेंगे आपकी। जा। चलो खुआऊं प्याऊं। बैठ जा 2 मिनट तू तै। चल बेटा भीतर, कूलर ला राख्या सै। मैं ठंडा ठंडा भी मंगा राख्या सै। ए सारे सौदे मंगा राखे सै। मन्नै तै है ना, इसका समझाण ताईं आड़ै बैठाया था ना, तो तू नी बता मन्नै के भूंडा लागै सै, तेरे तै प्यारा लागै सै। ए माँ, मन्नै तो फोन पे न्यू बेरा ना था, तू यो करेगी, तू तो न्यू बोली ना लिया। और मैं कहूंगी, सुनूंगी, मैं काले समझाओगी, पर मन्नै के बेरा माँ, तू ये सोच लिया, कति एक नंबर की बात करी माँ तन्नै। बेटी, तू न्यू बता, ऊं कही सुणे तै के फायदा? हाँ। को तो बात इसी होया करे जो मुंह तै कहे तो समझे। हाँ। कोई इसी बात होया करे जो समझाए तो समझा करे, ठीक सै? इब इसका महसूस होगी कि बिना बात की बात तै किसे पे भी कोई किसे पे भी। माणस कितना उठेगा। बटेऊ नै चाह पाणी दे दूं मैं, ठीक सै? दे दे, तो रुसा दिया। इब तो मनाना पड़ेगा। हाँ, मना लूंगी मैं, इसा जमाई ना सै। पूरे लाड लडाणे पड़ेंगे। हाँ, ये कौन आ गया? दोफारी में भी पड़न नहीं देते। माँ। हे सूरज। कति कुंडी कांडी लागे। ए बेटा, के बे कोई सी आ जा, के बे कोई सी आ जा सै। माँ। आगी बेटी? आगी। घरां राजी सै? हाँ माँ, राजी सै। हाँ बेटी, गहरी दोफारी में आई सै। वारी सी आ जानता बेटा, कति तपते आए होगे। का टाइम हो रहा माँ, मैं न्यार की। ए बेटी, वाए बात सै, चार का हो रहा सै, पर यो जेठ का महीना सै, तप सै। एक बात कहूँ माँ? अरे, मैं बात ना कहूँ, तू मन्नै कह। तेरी सासू ठीक थी ना? सासू ठीक थी मेरी। फिर तगाजे तै खंदा दी, मेरे तो जच्चा नहीं थी बेटा कती भी, अक आज उल्टी आ जाएगी। तो वो फेटने गई थी। पर तन्नै मैं एक बात कहूँ? तू सुणाओ के कथा? मैं न्यू कहूँ था, हमने थोड़ा आराम तै रहा कर, रहना चाहिए हमने, ठीक है? इसी तो कोई बात ना बेटा, आराम तै रह, शाम तै। मन्नै देख बरमा, उड़ै जाके इसकी माँ नै मेरे तै कही, ठीक है, मन्नै घणी शर्म आई। के कह दी सी? मारते ना, छेड़ते ना, और के मैं ना, दहेज मांगते ना। मारते ना, छेड़ते ना। कुछ दहेज मांगते ना भाई, और बता बालक तो। एक थोड़ा है ना माँ, बोलने का और थोड़ा कंट्रोल कर लो अपना। ओहो, जो ठाडू बोलूं सूं ना, ठाडू ने। उस तै या काली मन है। ठाडू ने हरेक बात में नकर चक्कर काढो हो। हैं? काढो के ना? मैं ए बेटा, मैं तो अपना न्यू सोचूं सूं, सूर दे दूं, मेरी तो आदत है सही सी, ना तो मैं तो अपना बालक करके समझाऊं थी। आदत या छोड़नी पड़ेगी, ठीक है? ठीक सै बेटा, फिर या ही कहती, कही कि माँ कहती। वो बात ना छोड़ दे, तो कौन कहती, कौन ना कहती। अच्छा, ठीक सै बेटा, आगे तो कती मंदी बोलूंगी। बाबू ने भी समझा दे, मैं कहता अच्छा नहीं लागूंगा मेरे बाबू तै, वो भी बात बात में बहू तने न्यू नहीं करया, बहू तने न्यू कर दिया, वो ठीक है। ठीक सै बेटा। सही बात, अच्छी ना, ना, जिस बात तै घर का कलेश मिटता हो ना, तो बड्डे ने समझना चाहिए बेटा। ना लगता, माँ, अरे, तो बालक भी होंगे, सब कुछ होंगे, ठीक है, उन आगे न्यू तम ऊपरा तली रहोगे तो बढ़िया लागेगी नहीं? ना, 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 ठीक सै बेटा, इब वाए बात सै, इब तू तो ढाल पड़ रहा सै, इन तै न्यू ना बेरा ना, इनकी आदत ऐसी है। ले बेटा, या ये शिकायत नहीं आओगी, अक माँ ने न्यू कह दी तेरे बाप का। ठीक है, मन्ने तो न्यू कही थी इससे, मगर मेरे माँ बाबू की देख आदत है, इसी है सै, ठीक है। वही तो हम तो अब दे मैं ठाडू बोल से मखा घणा काली ना मान्या। कोई द्वेष ना करा थे बेटा, पर और आगे तो थोड़ा समझाएंगे। दूसरे का बालक न्यू डांटना से बेटा, उसने मतलब अपने बालक ने सह जाया करे और दूसरे के बालक ने न्यू मानना, या तो तने देख कर राजी कोन्या। समझ गई मैं तेरी बात ने? या बात तेरे धोरै आवै नहीं, एक तेरी माँ ठाडू बोलै सै अर बालकां नै धमकावै सै। अरे के कही सै, एक बालक सै मेरे धोरै या। मेरी भाभी भी कह रही थी, ठीक है, तेरू की भी मन्नै न्यू टाल दी थी बात। कोई ना बेटा, ठीक सै, तन्नै मेरे तै बता दी अर मेरे तै कह देती, माँ मन्नै काली आवै सै, तो जिब भी मैं तो मान जाती बेटा। रोटी पाणी खा ले। रोटी पाणी के, मैं तो ड्यूटी पे जाऊं बर माँ। अच्छा, ठीक है। ठीक सै बेटा। ले बैग मेरा। हाँ, ये देख, एक आधी ठाडू बोल पड़ूं थी, उन तो लागा काली मानगी। कोई ना बेबे, अपना कंट्रोल राखूंगी। ढाल गेरना न्यू थोड़ी ना सै। भाई बात सै, सै तो समझ जाएगी। अक या तन्नै समझाण की मारी करै सै अर की तू आवाज ऊंची सै। ये अपने जीजी थोड़ी समझूंगी मैं। बालकां में छोटी मोटी बात में तकरार बनी बनी, सारी उम्र चालना फिर। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बच्चां नै आशीर्वाद और म्हारे तै बड्डा नै राम राम जी। हमने जो नाटक बनाया है वो तुमने देख लिया होगा। बेबे, बोलण का तरीका थोड़ा आदमी नै ढंग का ही चाहिए, न्यू थोड़ी ना है। बोला ऐसी वाणी बोले, मन का पाक होए, औरन को शीतल करे, आप शीतल होए। तो अपने आप में भी टेंशन बने है जब दूसरे तै टाढ़ के बोल रहा है छो माँ कने। अर वे आजकल का ऐसा खाणा हो रहा सै, प्यार की भाषा ए सहन ना होती। अर ये धमकाण आली जो धमका है बालकां नै, वो नहीं उठती बच्चा पे। अर तो जीजी जो प्यार तै समझ जाएंगे, वे ठाडू बोले तो नहीं समझें। थोड़ा सा अपने ऊपर कंट्रोल राखणे तै बच्चे तै प्यार तै जो कुछ समझाणा कहणा है, प्यार तै समझावे। प्यार में नहीं तो बैर में कुछ नहीं। फिर तो न्यू मान लो भाई, एक बार बात बिगड़ गई तो जिंदगी भर बिगड़ गई। तो भाई शुरू तै ही अपना तालमेल प्यार का राखणा चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी, शेयर का जोटा मार दिया करो भाई।